जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त अब्बड़ दिन के बाद भेंट होवत हे, मैं तो अब्बड़ सुरता करे हूँ आप मन ला। त सबले पहली धनतेरस के आप मन ला बहुत बहुत बधाई। त अभी तो ज़्यादा कुछ तैयारी, हमर तैयारी का तैयारी, बस वही घर के साफ सफाई अउ लेन देन तो अभी नहीं हुआ, घर के साफ सफाई हो गए हे। त कुछ अलग तरीका से ए बार कमरा ल जमाए हन। बेड ला ये साइड रखे हन, ये साइड रहिस हे ना, ये साइड रहिस हे, तेला ओ साइड करे हन, बस एतके फरक आ हे। ये दे, अउ बाहर ला भी आप मन ला दिखात हूँ। तो जात हन बस थोड़ा से खरीदारी करे, पर्स रख ली हूँ, मास्क। त चला चलत हन कुछ छोटे मोटे खरीदारी करे। मेरा बेटू तैयार हो गया। क्या खा रहा है? क्या खा रहा है बेटा? ऋतिक गोल्ड। लइका मन हमरो शूटिंग करना दीदी कहिस त मैं करत हव। देखो खुश होके नाचत हे उमन ह, हमर बर कपड़ा लेवाही कहिके। त त्योहार के मतलब ही होथे कपड़ा खरीदना। चिंटू ल पानी पियात हे। त त्योहार म काम बढ़ा लेना अउ खरीदारी करना यही होथे। काम बढ़ा लेना मतलब साफ सफाई करना। वैसे तो करतेच रहिथन, लेकिन एकदम अच्छा से साफ सफाई त्योहारे बर होथे। त आदमी ला अच्छा से समय खुद से निकाल के करे ल पड़थे, नहीं तो ओतका ज़्यादा ध्यान नहीं दे। अगर त्योहार नहीं होतिस त पता नहीं इंसान मन खुशी मनातिस भी कि नहीं। त एती बर के घर म हमर कोई नहीं रहे, खाली रहिथे, अउ जेन घर ह खाली रहिथे तेन घर ह खराब जल्दी होथे, टूटथे फूटथे बहुत ज़्यादा जल्दी। त साफ सफाई करे के बाद सुंदर दिखत हे घर ह। त अब जाथन हमन खरीदारी करे। त ज़्यादा तो कुछ नहीं खरीदन, बस चिंटू के स्वेटर ज़्यादा जरूरी हे अउ रंगोली ज़्यादा जरूरी हे। त बस ओखरे बर जात हन हमन। अउ रास्ता म चिंटू ह गाना सुन के नाचत रहिस हे, त मैं कहिथंव, "अंगठी ल देखा के बस मत नाच बेटा, कुछ अच्छा से नाच," कहिके। त अम्मा ल मैं बोले हंव, ओखर हाथ ल पकड़ के ना, कमर म अउ सिर म हाथ रख के नचवाए बर। त बस अम्मा वइसने नचवात हे। अउ अच्छा लगत हे, चिंटू गाना सुनथे ना, तहले नाचे लगथे। बस पहुँचने वाला हन आज, अच्छा नहीं लगत, 5 किलोमीटर में आज एकदम। त वैसे तो अभी बहुत दिन म हमन बाहर निकले हन, नवरात्रि बर गे रहेन घूमे ला, वही निकले हन बाहर, ओखर बाद फेर नहीं निकले रहेन। त आज पता नहीं कैसे अच्छा नहीं लगत हे, चक्कर चक्कर लगत हे, उल्टी टाइप के लगत हे। त पहुँच गेन हमन, ओतेक ज़्यादा भीड़ नहीं लगत हे मोला आज, काबर कि शहर मन म तो शाम के टाइम ज़्यादा भीड़ रहिथे। फूल अच्छा है कि नहीं? अच्छा है। अभी तो तुम देखोगे तो फिर वापस आओगे लेने। ए, फूल माला कैसे दिए? हमन दोपहर म आ गे हन, हमन ह ओतेक ज़्यादा भीड़ नहीं हे। मास्क लगाबे ना तो नाक खजुआथे। त बस फूल वाले भैया ह एहू डहर के शूटिंग कर ले, देखे रहिहे तभे तो सब देखही त आही, ऐसे कहिके बोलत रहिस हे। त अब हमन आ गे हन कपड़ा दुकान, अउ देखबो इहाँ चिंटू बर स्वेटर। त पहिली के बहुत सारा कपड़ा मन कुढ़ा गे हे ए मेरा, बहुत झन लेवइया आत जात हे। मास्क ल निकाल दे, बहुत अकबकासी लगत रहिस। का लेबे चिंटू, बता तो। त लेवइया आत हे, ओमन ला गरियाए के मौका ही नहीं मिले, आत जाथे, आत जाथे, बस ओकरे ऊपर निकाल निकाल के रखत जाथे। अउ मोला एक भी स्वेटर पसंद नहीं आत रहिस हे, मुश्किल म एक ठो स्वेटर पसंद आइस हे, ए दे ही ह, गुलाबी वाले ह। त ओला पहिना के देख लूहूँ, अउ ओखर अलावा तो मोला कोई स्वेटर पसंद नहीं आत हे। अउ अतका कन देखे के बाद म खराब लगथे, नहीं लेबे एको ठी त पता नहीं का बोलही, ऐसे कहिके अजीब लगे लगथे। अउ त बस एक ठो ल पसंद कर लिए हंव, अउ ओही ला पहिना के देखत हंव। चिंटू बहुत परेशान करत रहिस हे, बहुत रोत रहिस हे। ओकर बाद फिर मैं कोई शूटिंग नहीं कर पाए हंव। सब्जी वब्जी खरीदे हन, चूड़ी खरीदे हन, अउ जूता चप्पल, बस। अउ तहले सीधा ये रंगोली खरीदे ला आगे हन, तेनो रंगोली ला इही मेर भुला जाबो। त बस रंगोली खरीद लेथन, जेन जेन खरीदना हे तेन। अउ 20 रुपया किलो हे रंगोली के। हालत खराब हो गे। पहुँच गेन हमन घर। अउ मता आगे ने के दूरिहा म एकदम चक्कर चक्कर। अभी आगे हन हमन घर, अउ रंग ला भुला गे हन उहे, पैसा देवा गे हे, लेकिन रंग ला लाए नहीं हन अभी। त नानू अउ गोलू जात हे रंग लाए बर, पता नहीं देत हे कि नहीं। त ज़्यादा कुछ नहीं लिए हन, बस जरूरी, जेन जेन चीज़ जरूरी रहिस हे, तेने चीज़ बस लिए हन। अउ अपन बर मैं कुछ नहीं लिए हूँ। चिंटू बस बर ले हूँ, ओकर बर स्वेटर बहुत ज़्यादा जरूरी रहिस हे। एक ठो ओकर मेर स्वेटर रहिस हे पिछले साल के, ह तो ओकर म फिर से छोटे होए लगिस हे, त ओकर बर आने स्वेटर अम्मा मन लेके आ रहिस हे, त नया कोई स्वेटर नहीं आए हे, पिछले साल के बचे हे, ऐसे कहिके देखा रहिस, तेन म के एक ठो लेके आ रहिस, त ओकर काम चलत रहिस हे अभी तक। त दीपावली समय आ जहिस हे कहिके बोले रहिस हे, त लाए हन अभी ओकर बर एक ठो अउ स्वेटर। काबर के लइका ए, बहुत जल्दी गंदा कर डरथे, रोज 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 धोए ल पड़त रहिस हे ओकर स्वेटर ला। त अभी एक ठो अउ ले आए हन, अउ मोजा वगैरह। त बस कुछ कुछ जरूरी सामान रहिस हे, तेने सामान बस ला लाए हन। अउ अभी अपन बर कैसे कुछ लेके मने नहीं लगिस हे। त बस इहे तक के आज के मोर वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर देहा। त अब मोला देवा विदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।